शैली चाय बगान कर बेतबड़ी डिवीजन कर एक ठो चाय कर्मी सेकर नाम है के अमल किरकेट्टा उके काम से बैठाई देवल जाए है। कारण अमल किरकेट्टा अपन परिवार ज़्यादा होए कर चलते उठो एक ठो घर बनाए कर कोशिश कर रहे एवं घर बनाए के लिए बाउंड्री लगाए रहे कई के अमल किरकेट्टा के बीते 24 तारीख 1 महीना 2022 से उके बैठल देवल जाय रहलक कई के जानकारी मिललक। तो हमनी मने देखब कि ई विषय के लेके अमल किरकेट्टा और उकर परिवार मने का कहत है और साथ ही ई विषय के लेके मैनेजमेंट द्वारा भी का कहल जात है। तो राउर मने विस्तार रूप से बनल रहा जोहार न्यूज़ के साथ। हमनी कर समस्या है कि हमन कर तो परिवार बेसी है, 10 परिवार है। 10 परिवार में 3 ठो बहुरिया, एक झन सदिनी के है, 4 भाई हैं, 2 बहन हैं, 2 ठो ननद है। तो देखा हमें तो घर बना शुरू कर दे रही उस जगह शुरू एखन तक भी घर बन भी जाता, लेकिन मोर ससुर करत ही टी वर्कर काम ही कर, तो उके बगन से काम बैठा दिलक बिना नोटिस कर। तो मोर ससुर तो कितना बेर गेलक बड़ा साहब के भेंट करे कि का चलते मुके बैठा हिस के, तो कहला कि चल घर उजन बनाते, बहुत चुगली भी कर दिलन घर बनाते कह के, इसलिए मोर ससुर के बैठा दिला। तो मोर ससुर बड़ा साहब से भेंट करे गेला कि मुके का चलते बैठा हिस के, तो कहला कि ते अनलीगल घर बनाती सुना से चलते मैं बैठा दिलो तो के, तो बिना नोटिस से कल बैठा, तो कहला कि मैं मुख से जब हम दे दिलो वही चलते तो बैठ के कहला। तो यही समस्या है कि आज तक काम नहीं निकला है मोर ससुर के। तो घर में आपने कैसे समस्या होती है घर चलाए के, लेकिन की काम करल चाय बगान? चाय बगान में तो मोर ससुर कर रहे एकला, तो एखन देखा घर नहीं चली हल तो बहुत कुछ कोनो तो करे पड़ी। तो हमिन भी घर में कोनो कोनो अथी ऐसा छोटे मोटे भी होने काम मन करती घर चला के लिए। तो बीमार तकलीफ भी बहुत हुई ना हमनी घर में। हमनी चाहती कि अब मोर ससुर के बागान में काम निकला दो और जे कि हम घर बनाती उकर भी फैसला अच्छा से सुनाए दो कि हम घर बना सको वहाँ। अजिता करकेट्टा मैं छोटका बोरिया। समस्या तो हमने कि एखन एक ठो घर में रहे, एक ठो बागान कर क्वार्टर छोटे बड़ा रहेला हुआ। एखन देखा 2-3 भाई रहे ना, बोहरिया माने रहे ना, तो एक एक घर में तो नहीं रह पाए। उसके लिए हमने बागान में आई तो तनिकुन बागान कर जमीन में कोना कुछ कोनो लोग के भाई बेटा मन के कोनो लोग के जगह दे के मन के घर मन अपना अपनी बना और पब्लिक में जब बोल तो मन तो मारपीट कर पाए, जमीन जगह तो नहीं दे पाए। और मैनेजर मन ऐसे सोचें कि हमनी मन क्वार्टर दे दी ही कह के देखे लेकिन आवे ना कोनो कार्य कावेन, घर गिर जायल धसाए जायल मन कुछ भी नहीं करे। तो आगे चटाई घर भी देवत रहे, एखन एक ठो घर में सजाए रहबा हनी 4-5 में छुआई तो ठीक नहीं होल नहीं। तो मैनेजर मन भी बहुत बहुत बागान में अच्छा ढंग से देखे ना, और हमनी कर शैली कंपनी में एकदम नहीं खे सब ढंग देखे लगी। समस्या तो हमनी कर बेटा तो तनिक घर बनाथे ऊपरे गोलाई में, वही समस्या लेके एखन मुके मैनेजर तो मुके 4 सीट बैठाई दे, 4 सीट के अनुसार मुके कोनो नोटिस नहीं दे है, कितना दिन बैठबू नहीं बैठबू भी मुके नोटिस नहीं दिलक। और उकर मोर में देखा कि मोर PF पैसा जाते, जीरो जुटी जाते, बनास पैसा जाते, छुट्टी पैसा जाते, और इसने घर में हमने परिवार के दुकान में जाइला पैसा मन घट जाइल होले, महाजन के हमने मन गोट लगेला। अब एखन 2-2 महीना कमाई न खे, का पैसा ली के दुकान में ट्रेन तीरे पड़ी और महाजन के कैसे गोट लगो, ये भी हमके इठो मुश्किल पड़ जाए है। हमनी कर जितना भी आदिवासी मन अहाँ कोनो तनी सहयोग करा माने बगान काम कर बारे में निकला कर बारे में। तो और इकर में हमनी मन भी हमनी माल बाजार कमेटी ऑफिस लाली भी हमनी मन चिट्ठी फीकी, BLC LC की भी हम चिट्ठी फीकी, मंत्री मन की भी देवाल है, लेकिन मन कोनो कार्रवाई नहीं करो था। तो कुछ तो जोगा जोग करवाएं कि हमारे बारे में का लेकिन बैठा है मैनेजर, ऐसे तो मैंने काहे कर उचित रहे, ओहो कोनो खबर मन नहीं आवत है। हमनी मौके एखन बैठा है कि जनवरी 24 तारीख से, जनवरी 24 तारीख से एखन लग गया अप्रैल एखन 4 तारीख, 2 महीना कम से कम 10 दिन पुगोत। ये घर दूरा एखन मैं का लखे घर संसार चलाबू, नाती मना है, गोतिया मना है, बेटा मना है, तो वहाँ मन लेकिन तो खाजा बुजा दवाई बीरो ज़्यादा तो दवाई बीरो लगेला, दवाई बीरा कितना किन के खाब। मोहे तो पैर दुई दुई बेर अस्पताल में पाटलो, अस्पताल में एडमिशन हुई रहो, फिर एखन दवाई खाते आहो, लेकिन मुके कमाई ना के, पैसा ना के। तभी मैं कोनो लेके ऋण पैसा कर के, लोन दे के कोनो लेके चालो थन। अब जे मुके मैं काम निकलबू और मैनेजर मुके आधा आधी मुके मुके इतना बैठाए रहे, उकर तो कुछ तो आधा आधी करी कि पूरे करी। इतना दिन तो मोर फोकट में आहो मैं। इसका लिए तोहनी मन के रौरे मन से तो मैं सलाह लेवो थन, तो सब मजदूर हमनी मन एक ठो तो सलाह देवा और कार्रवाई करा। एक ठो ये एखन यहाँ घर बनाए के, लेकिन बेटा तो शुरुआत करलक, तो वो घर के एखन कहे कि तोड़ो, तोड़ फोड़ के काम में निकलो, ऐसन कह के घर बनाए के, लेकिन वो जगह के नहीं देवेला। वो हमनी मन बीचे मैदान में, बीचे ग्राउंड में नहीं बनाती, एकदम रास्ता कर कोना लाइन कर हिसाब में बनाती, लाइन कर हिसाब में आई। ओकर ना बगरा जमीन लीही ना कुछ नहीं। हमनी मन जे खेती वादी करत रही, ओहे ओहे के ले ही वहाँ घर बनाती। तो वो घर में बनाए के अनुसार में मैनेजर, बड़ा मैनेजर कहला कि नहीं, फैक्ट्री साहब देख के हमको बताया है। फैक्ट्री साहब तो ई रहर में कोनो दिन नहीं चलेला। तो उ साहब के भी हमनी मन बोला, बड़ा साहब तो आए के देख ले, तो कोना में हमनी मन आई, कोनो बीच रोड अथी मैदान में नहीं काहेल। तभी मैनेजर आए के नहीं देखेला और हमनी कर कोनो एक दिन का कौन सा चाय बगान है? ये साइली डिवीज़न है के गुआ बड़ी बस्ती लाइन, बेतबड़ी। रौरे का नाम? मोरे की अमल करकेटा। सुनील कुमार अग्रवाल। बेतबाड़ी में हमारा वहाँ का आदमी लोग बताया कि कोई आदमी जमीन, हमारा बगान का जमीन इंक्रोच कर दिया है, वहाँ पर बाउंड्री वॉल बनाया है। तो हम लोग ने उसी समय जो है उसको एफआईआर किया और गवर्नमेंट ऑफिशियल्स को हम लोगों ने इन्फॉर्म किया, देखिए, हम लोगों की ज़मीन जो है इंक्रोच कर रहा है। फिर उनको बुलाया, ना तो उन्होंने हमसे कोई परमिशन ली, ना हमसे कोई इंफॉर्मेशन दिया। ऐसे करके उन्होंने इंक्रोच कर लिया। ज़मीन हमारी इलीगल है। ये तो गवर्नमेंट ज़मीन है, गवर्नमेंट की लीज लैंड है। इस तरह से कोई इंक्रोच नहीं कर सकता। आप लोग उसका मतलब एक्चुअली भवन से कुछ एनओसी लिया हम लोग? हम 2020 में आया है, 2021 में उन्होंने कंस्ट्रक्शन किया है। हमारे पास तो आया ही नहीं। हमको तो अपने बगान के चौकीदार से खबर मिला कि साहब, इस तरह का इंक्रोचमेंट हो रहा है। तो then and there हमने एक्शन लिया उनके ऊपर में, इसको आप डिसमेंटल करिए। उन्होंने डिसमेंटल नहीं किया, तो हमने उनके नाम में एफआईआर किया, हमने एडमिनिस्ट्रेशन को इन्फॉर्म किया। नहीं, उन्होंने हमको जब इन्फॉर्म नहीं किया, वो नहीं किया, तो हमने उनको काम से बैठा दिया कि हम काम में अलाउ नहीं करेंगे। आपने इलीगल काम किया है, हम आपको काम से अलाउ नहीं करेंगे। वो लोग कोई नहीं, काम बैठा दिया है। अरे, आप हमारी जमीन हथिया लिए जमीन के लिए, आप जमीन तोड़ हट, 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 अपना कब्जा हटाइए, हम काम में दे देंगे। नहीं, घर नहीं बनाया है, खाली बाउंड्री वॉल। अभी मालूम नहीं, लेटेस्ट मालूम नहीं है, लेकिन उन्होंने बाउंड्री वॉल बनाया था, इंक्रोच किया था। वो इंक्रोचमेंट हटा दें, कोई प्रॉब्लम ही नहीं। देखिए, मेरा सीधा सा मुद्दा है, बगान का जमीन से वो अपना वहाँ से हटाएं सब। वो हटाएंगे, नेक्स्ट डे से वो आदमी काम में चला जाए। ये जमीन कोई हमारी अपनी जमीन थोड़ी है। ये जमीन गवर्नमेंट की नहीं है। गवर्नमेंट ने हमको लीज दिया हुआ है, गवर्नमेंट की लैंड है। हम ऐसे थोड़ी उसको किसी को दे सकते हैं।